तोर फेर आ गे अपन मुख ला देखाय बर। ए कोटवार, तोर फेर धसाबे करहूं। मैं नहीं लाने, मैं नहीं लाने। मुंह बंद कर, बैठ, बैठ मेरा, बैठ, बैठ। मोरे घर में मुंह बंद करवात हस। हाँ। अउ करत हस। बैठ। हाँ, तो बैठबो जी, अपन घर हे जी। अउ ज्यादा मत बोल, दरुहा हे वो, मार पीट दिही। अइसे कइसे मार पीट दिही? सुन मोर बात। हाँ। स्कूल भेजे में तोला का प्रॉब्लम हे? स्कूल भेजन मोर खर्चा होही। कुछ खर्चा मोर खर्चा कोन निकालही? कुछ खर्चा अरे टूरा मन शीशी बीन के मोर दारू पिए, मोर चखना के जुगाड़ होही जी। अपन जिंदगी ला तो बर्बाद करके बैठे हस, लइका मन के जिंदगी बर्बाद करना चाहत हस। कुछ सरकार ह पुस्तक कापी देथे, स्कूल ड्रेस देथे, फ्री म खाना देथे, शिक्षा देथे, अउ का चाहिए तोला? लइका मन के भविष्य ला बिगाड़त हस। मैं भेजबे नहीं करा। अरे उकर खर्चा ढोवत ढोवत मोर इतने जिंदगी बर्बाद हो गे। अब मोर जिंदगी ला कोन बनाही? उकर बनाहूं त, हैं? ठीक हे, आज तैं अइसने कर, कल तोर लइका मन अइसने करही, अइसने अपन जिंदगी ला पूरा बिगाड़त रहा तुमन ह। ये सोचे हस कि अच्छा पढ़